प्यारा ॿारो, मुंहिंजो नालो मिस मुसरत आहे। अॼु पाण सर्कुलर स्ट्रिप यानी गोल पट्टीअ जी एराज़ी लहण सिखंदासीं। पर अॻिते हलण खां अॻु में हिन वीडियो खे लाइक कंदा, पंहिंजे दोस्तनि सां वंडींदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। गोल दायरे जी एराज़ी लहण पाण अॻु में ई सर एहसान खां हिन वीडियो में सिखी चुका आहियूं। दायरे जे कतुर खे अखर डी ऐं नीम कतुर यानी अधु कतुर खे अखर आर सां ज़ाहिर कंदा आहियूं। पाण ॼाणूं था त गोल दायरे जी एराज़ी पाए ज़रबिया चोरस आर आहे, जॾहिं त पाए जो क़दुरु 3 ॾहाई 1 4 1 5 9 आहे। इन खे पाण 22 भाङे 7 बि समझी सघूं था। पर गोल पट्टीअ जी एराज़ी केतिरी थींदी आहे? गोल पट्टीअ खे पाण ॿिनि दायरनि जे विच वारी एराज़ी समझी सघूं था। इहा एराज़ी मालूम करण लाइ पाण वॾे दायरे जी एराज़ी मालूम कंदासीं, पोइ उन जे अंदरि मौजूद नंढे दायरे जी एराज़ी मालूम कंदासीं ऐं पोइ वॾे दायरे जी एराज़ीअ मां नंढे दायरे जी एराज़ी खे कट कंदासीं त पाण खे गोल पट्टीअ जी एराज़ी मिली वेंदी। फर्ज़ करियो त वॾे दायरे जो नीम कतुर R1 आहे। इन जी एराज़ी थींदी पाए ज़रबिया चोरस R1। फर्ज़ करियो त नंढे दायरे जो नीम कतुर R2 आहे। इन जी एराज़ी थींदी पाए ज़रबिया चोरस R2। याद रहे त ॿाहिरे दायरे जी एराज़ी अंदरे दायरे जी एराज़ीअ खां वधीक आहे। ॿाहिरे दायरे जी एराज़ीअ मां अंदरे दायरे जी एराज़ी कट कंदासीं। मतलब त गोल पट्टीअ जी एराज़ी थींदी पाए चोरस R1 काटू पाए चोरस R2। पाए खे पाण मुश्तरक रखी ॾिंगियुनि में चोरस R1 काटू चोरस R2 रखी सघूं था। अचो त गोल पट्टीअ जी एराज़ीअ खे हिक मिसाल सां समझूं। डोड़ जे गोल मैदान जो रस्तो मरमत जो घुरजाउ आहे। इन ते डामर जो लेपो लॻंदो, जंहिंजो अघु 10,000 रुपया फी चोरस मीटर आहे। जेकॾहिं गोल मैदान जे हिक छेड़े खां ॿिए छेड़े जो फ़ासिलो 100 मीटर आहे ऐं गोल बाग़ीचे जो क़तुरु 74 मीटर आहे त मरमत जो कुल ख़र्च लहो। ॿाहिरे दायरे जो क़तुरु 100 मीटर आहे त इन जो नीम क़तुरु थींदो 100 भाङे 2 यानी 50 मीटर। अंदरे दायरे जो क़तुरु आहे 74 मीटर त इन जो नीम क़तुरु थींदो 74 भाङे 2 यानी 37 मीटर। हाणे पाण गोल पट्टीअ जी एराज़ी लहंदासीं। गोल पट्टीअ जी एराज़ी बराबर आहे पाए ज़रबिया चोरस R1 काटू चोरस R2। पाए जी जाइ ते 22 भाङे 7 रखंदासीं, R1 जी जाइ ते 50 रखंदासीं ऐं R2 जी जाइ ते 37 रखंदासीं। हाणे कैलकुलेटर खणंदासीं ऐं A जो क़दुरु लहंदासीं। गोल पट्टीअ जी एराज़ी थिए थी 3,555 चोरस मीटर। इन गोल पट्टीअ वारे रस्ते जी मरमत ते केतिरो ख़र्च ईंदो? ख़र्च जो तख़मीनो लहण लाइ पाण एराज़ीअ खे अघ सां ज़र्ब कंदासीं। मतलब त 3,555 चोरस मीटर
ज़रबिया 10,000 रुपया फी चौरस मीटर। चौरस मीटर कटिजी वेंदा। जवाब आयो 3,55,50,000 रुपया। इन सां ई हियो सबक पूरो थियो। मूंखे इजाज़त ॾींदा। बाय बाय।